छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह ये जगह मौजूद हे और ओकर बाद लगातार ओमन प्रदर्शन करत हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन ओकर गर्दन ल अड़ग कर देबो अइसे जेड़ा इंसान के। ये काकर प्रदर्शन हे पता है? मुख्यमंत्री धरे हे, ये ओकरे लायक हे ये चूड़ी ह, मुख्यमंत्री बर। छत्तीसगढ़ महतारी के घेंच ला काट दे हे, यहाँ से जो स्थापना रहिस ओला हटा दे हे, दोनों हाथ ला काट दे हे और जो लोगन मन के साफ पानी करथे ते जगह फेंक दे हे। का अपडेट हे भैया, का पता चले कि वो जो अपराधी हे, जे मन एक घटना ला अंजाम दे, ओकर मन के कोई गिरफ्तारी होए? मोर महतारी के गर्दन ला अलग करे थे, त का मैं चुप रहूं? मतलब वो अच्छा है। अब पुलिस प्रशासन चुप है, शासन प्रशासन चुप है, अब मैं ओकर गर्दन ला काट दूं, कानून है। त कइसे धरहू जी, अइसे पूछथंव त कहिथे बजरंग बली धरही किथे भाई। छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री समझथे, यही महतारी के पैदा करे हे बोलथे, लेकिन महतारी के साथ अपमान होए, लेकिन वो एक बार भी ओला एकर नहीं आ पाइस। चोरहा लबरा मन सत्ता में आ गए हे, चोरहा लबरा मन पुलिस में भर्ती हो गए हे, चोरहा लबरा मन कलेक्टर कमिश्नर बन गए हे, अउ छत्तीसगढ़िया मन ह भोगत हन।